अल्लाह ताला अवांखे शादो आबाद रखे जो हिकड़े सैयद सादात आले रसूल महबूब करीम जे बचड़े जे पोयां हलायो अल्हम्दुलिल्लाह सुम अल्हम्दुलिल्लाह हे तवज्जो कयो उन ज़माने खां वठी करे अल्हम्दुलिल्लाह शुरू खां वठी असांजा अकाबरीन सैयद सादात रहा ऐं हमेशा हर वक्त हर कौम आए हुक्म रखो लो पैरवी करे त अहल बैत जी कयो सैयद बुलंद आवाज़ सां ज़ोर सां ऐं अॼु जंहिंजी जंहिंजे नाले जी विलादत जी ख़ुशी आहे अल्हम्दुलिल्लाह उन जे पोयां आयो अव्हांखे लख लख मुबारक हुजनि मुख़्तसर अल्लाह ताला इरशाद फरमायो फज़लिल्लाह शान अल्लाह जी फज़ल व रहमतिही ऐं उन जी रहमत जे मथां फबिज़ालिक जना तव्हां ते थी या जहावत अजन अल्लाह ताला इरशाद फरमायो फलयफ़रहू खूब खुशी मल्हायो फलयफ़रहू खूब खुशी मल्हायो ऐं अल्लाह ताला इरशाद फरमायो हुवा खैरुम मिम्मा यजमऊन या जेका तव्हांजी खुशी आहे दुनिया जे एतबार सां बंगला जायदाद मालूं कारूं बंगला बनायो आखिरत जे एतबार सां नेक अमाल नमाज रोज़ो हज ऐं ज़कात इन्हनि सभिनी अमालनि खां बहितर रहा जो अव्हां महबूब करीम जी आमद जी खुशी मल्हायो ज़ोर सां चओ सुभान अल्लाह या अव्हांजी असांजी खुशी आहे अल्हम्दुलिल्लाह क़ुरान जे मुताबिक़ हदीस जे भी मुताबिक़ रवा आला हज़रत रहमतुल्लाह तआला अलैहि अव्हां ता क़ुर्बान वञा सदके वञा सुन्नत जे सरताज सां माण्हू त ॿियूं तारीफ़ूं कंदा आहिनि पाण फरमायो न न न न ॿिए तारीफ़ कान कबी तारीफ़ कबी त रसूलुल्लाह जी कबी करूं मदह अहले जो वरज़ा परे इस बला में मेरी बला मैं कहता हूँ अपने करीम का मेरा दीन पर नाम है सुभान अल्लाह बस आखिर में एतिरो चवंदो सां मिलाद करण वारा मिलाद मुबारक थई तुंहिंजे अङण ते अॼु